मैं नी जातेंव, मैं बनवासे नी जातेंव। अउ सीता ल पूछिस, हाँ। ते कइसे करबे वो, अइसे कहिस। हाँ। सीता बिचारी घला अब्बड़ नवा नवा शादी होके आए, 2 दिन नी हो रहा है बिचारी। ओ अपन दुख ला बताइस। हाँ। मैं ह इहाँ भाते साग रांधे बर थोरे आंव। सही बात हे गा, बिहाव करके लाने भाते साग रांधे बर थोरे। अरे, वो पति सेवा करे बर आ रहिस यार, अउ पति अच्छा नहीं रही तो काकर सेवा करही वो? वो पाय के वहू बिचारी चल दिस। काबर वो पतिव्रता नारी रहिसे। तीनों झन ला बनवास हो गे रहा है भैया। बनवास हो गे रहा है यार। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे वो, जिवरा रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे वो, जिवरा रोवाथे ना। हो नैना तरसाथे मोर मैना रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, जिवरा रोवाथे ना। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, ए मैया, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसथे वो, जिवरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिवरा रोवथे ना। तीनों परानी ला 14 साल के बनवास हो गे हे भैया। बनवास हो गे हे जब राम लक्ष्मण सीता ला बनवास होइस हे, बनवास होइस। राजा दशरथ ओकर दुख ला सहन नहीं कर पाइस। राजा दशरथ सहन नहीं कर सकिस। जैसे राम वन निकलिस, बनवास निकलिस, राम राम कहत अपन देह ला, अपन प्राण ला त्याग दिस यार। प्राण ला त्याग दिस। हाँ। ओइले का केहे जानथस? का केहे? घर के निकलती में तोर दादा मरे, आधा बीच में तोरे भाई जी। वाह! आधा बीच में कते ओकर भाई मरिस हे? राम के भाई मर गे। जब मेघनाथ सन युद्ध चलिस ने। हाँ। एको कन पावर वाला घला नहीं रिहिस मेघनाथ ह। बाप रे। धनुष ला निकालिस, करताल से बाण निकाले। निकालिस। लक्ष्मण ला मार दिस। शक्ति बाण। लक्ष्मण फलट। वो जाने असन बजरंग बली मैं भेज देहूं। बजरंग बली भेजाते। बारी वो समय ते आए नहीं रहे तो बजरंग बली भेजबे। मैं कथों मैं भेज देहूं, थोड़े चार दिन का। संजीवन बूटी लानिस, त लक्ष्मण के प्राण ह बाँचिस। बाँचिस। ओइला केहे, आधा बीच में तोरे भाई जी। अउ डौकी कब भागा गिस रे? बीच रद्दा में तोरे डौकी भगा गे। एक झापड़ दूं नी। रावण भगा के लेगिस कि नहीं लेगिस सीता ला? हाँ यार, बीच रद्दा में लेगे ना। सबला बिगाड़े तोरे दाई जी। अगर कैकई ह ना राम ला बनवास के वरदान नहीं मांगे रहतिस नी, त राम बनवास जातिस नहीं जातिस। न सीता ल कोई चोरातिस, न चोरातिस। न लक्ष्मण मरतिस, न मरतिस, न रावण मरतिस, न रावण मरतिस, न दसरहा मनातिस। अब मरिस ते बने होगे साले। कैसे? नाचा देखत रहते सब झन लाग पूछ देतिस। भारी। ओइला केहे भैया, ये रामायण के बात हरे कि नहीं होय बता? सही बात है यार। अरे मैं तोला ददरिया गाना गा के क्या पूरा उल्टा पुल्टा मार गारी खवा दी काते यार। लेकिन जब ये गाना ला विस्तार से समझाए तब मोला समझ में कितना सुंदर ते दशरथ के वियोग के बारे में बताएस यार, 14 साल के वनवास के बारे में बताएस, हाँ। यहाँ तक मेघनाथ और लक्ष्मण के युद्ध के बारे में बताएस मोर भाई। वाह यार वाह, एक ठन कहानी में, एक ठन गाना में पूरा चार पांच ठन पात्र ल बता देस यार। कितना दिमाग वाला हस मोर भाई, सच में यार दिल खुश हो गे रे। तोर जैसे भाई पाके दिल गदगद हो गे यार। महूं तोर जैसे बाई पाके महूं। भाई कहाथे, भाई कहाथे। काबर मार दस बे? मैं तोर भाई हो रे। अतका पन तो डौकी हे, डौका ल नहीं मार, अतका पन। ए, डौकी हे, डौका ल मारी रे पागल। वो आपके मन झापड़ा देथे। ज्यादा पी के अत्याचार करही त नहीं मार खाही। ई कमन सन मत लागू, मन अलकरहा फंसा देथे। कैसे? ये देख, बहा बहा चीज दिस, दे टूरा मोला धरिस की दी। ओ, कुछ नहीं सुने, सीधा गए अंदर। मन का फंसाई कई ठो ना ले, महूं चीर दूं। अउ तोला 376 में अंदर करवा सकथों। अरे, एदे दिल चीर दूं, एदे टूरा मोला धरिस की दूं। तोर कोई सुनवाई नहीं रहा। मोर नहीं होय ना। त? ओ भाई, नारी मन के ज्यादा चलत हे। आजकल जानता नहीं, नारी शक्ति महान बाबू। हाँ। भाई घनश्याम, सिरतोन में कितना अच्छा बात। तो एक से एक मारक टेक्नोलॉजी निकल गे। कैसे रे? कोन कुटी कुटी काट के सीमेंट में ड्रम में छाप देत हे। कोन नींद के गोली खवा के पूज देत हे। आइडिया देत हूँ, जे ज्यादा अति करही नहीं, उसनेच कर दूँ। वाह यार, वाह यार, वाह। ये दे रिकॉर्ड होथे, गाँव उसने काटन कांड हो जाए नहीं, इच्छा बता रही इसका, ये धा हो जाए, बता दो मैं। ऐसे क्या? हाँ? ऐसे नहीं कहा जी मोर भाई। भाई घनश्याम, तोर दिमाग ला देख के दिल गदगद हो गे रे। हाँ। अच्छा जानथस, तोला एक ठन बात पूछे के मन करत हे यार। काय भैया? काबर जानथस? अच्छा रामायण वाला मन दुनिया में कथे कि धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। सही बात हे। भगवान के भजन सार हे कथे। अगर सचमुच ऐसे बात हे तो मोला एक बात बता, ये का चीज हे? ये का? हाँ, ये का चीज हे? ये का? ये कारपेट हे गा। अरे जिंदगी में हमेशा मजाक के मूड में रहता यार। अरे कभू तो सीरियस होना सीख जा रे। जिंदगी में हमेशा मजाक काम नहीं हे मोर भाई। जा सुतबे जा। कारपेट ला कारपेट नी कहूँ का, गद्दा कहूँ मैं? एला नी कहूँ रे पागल, नीचे ला कहूँ यार, नीचे ला। नीचे में हो दे पथरी पथरा, यहू में बने सीमेंट वीमेंट में ढालते जी, बगड़थे। कतका खर्चा करे होती, कनी में कर देथे का? हैं? तोर के एक मतलब उसने। क्या? का करत हस? अरे पागल, ये काय जानथस? ये काय? ये हमर धरती माता हे पागल, ये हमर धरती माता हे। ये धरती माता पागल हे। ये धरती माता पागल हे कथे। पागल तोला कहूँ रे? अच्छा। धरती माता हे हमर धरती माता। एक दिन धरती माता म जनम लेहन, एक दिन धरती माता म सबला समा जाना हे। समा जाना हे? हाँ। कदे कर भोंगरू होते में नहीं। समझस नहीं आते बात ला, दिमाग खराब करके रख देथस। एकर पाँव पर लेव का भैया? पाँव पर लागी। तोला बंदत हँव दिन रात वो मोर धरती मैया, हाय हाय मोर छैया भुइयाँ, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पइया लागव, सूरज जोत मा करव आरती, डंडा पाँव पखारव। तोला काया फूल चढ़ावव ओ मोर धरती मैया, हाय हाय मोर छैया भुइयाँ, जय होवय तोर। धीरे गुरे जाबे थोथना घारे उदा। पाँव परत मम्मी। आज जानेंव दई ते धरती माता अस कहिके। हाँ, अब समझ गे मोर भाई। ओतका दिन ले गलती करेंव, करेंव, करेंव दई, अब नी करों। काय गलती कर डारेस रे? अब मैं बिहने कन हागबेच नी करों। से पागल कस बात करथस रे। हाँ, अब हागहूँ नहीं। हाँ। ते बड़े वाले एरिया चुमड़ी ल धर के नी, आमा रुख में टांग दे रहूँ। एक महीना ल बैठहूँ दई, अउ भर जाही ना। हाँ। एक तो खातू कचरा नी मिलत, एरिया के रेट बाढ़ गे, ते जानत हस। एक महीना होही ना, ओला जैविक खाद बनाहूँ। हाँ। मस्त खेत में छीतहूँ तहान। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। का बात करत हस? का बात करत हस? का उल्टा पुल्टा बात करत हस यार? का उल्टा पुल्टा का? धरती माता का काबर बइठत बे ते बे? साले माता का तो रात दिन एती ढिलते छस। चुप! मोर के एक मतलब ते समझ नहीं पास। भाई घनश्याम, मोर के एक मतलब हे, जैसे धरती माता म जनम लेहन, एक दिन तोर मृत्यु होही नी, चार हाथ के गड्ढा लग। मोर मुतरी होही। अपने चकत हे मुतरी। चुप! अगर कहे नहीं आत मत कहे कर यार। काय होही? मृत्यु। मृत्यु। हाँ, मृत्यु। मतलब? मतलब जी, इस बात ला सुन, चार हाथ के गड्ढा ल कुड़ियो पाड़ दी, एकर मतलब ते मर जाबे। हाँ भाई घनश्याम, ते मर जाबे रे। ये दुनिया में काकरो ठिकाना नहीं हे मोर भाई। अरे जेन दुनिया में आहे ना, जेन प्राणी जनम ले हे, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही रे। अरे चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जे भी दुनिया में आहे ना, ओला एक दिन दुनिया छोड़ के सब ला जाए लगही। ये दुनिया में एक ना एक दिन सबके पारी आही मोर भाई, ओमे ते का, ओमे मैं का रे, समझे? तोरो पारी आही, एक दिन मोरो पारी आही। ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही मोर भाई। ये दुनिया में कोनो नी रहे रे, कोनो नी रहे। भैया। का हे? ये कैमरा वाला मन घला मरही ना गा? नहीं, ओमन काय कथे, अमृत पी के आहे, ओमन अमर रही। ये मन ला काली मरे ल कहूँ। वाह। यानी का कैमरा चोरा के ले गो। कैमरा चोरा के ले गा तो। ए नंद भैया। काय जी? सही में मर जाबो का? हाँ भाई घनश्याम, ये दुनिया में काकरो ठिकाना नहीं हे रे। भैया। काय जी? एक बात पूछों, गारी मत दे। हाँ जी, पूछ ना यार। ए भैया। काय? तहूँ मर जाबे, महूँ मर जाबो ना? हाँ, मर जाबो। भैया। काय जी? तहन मोर सेटिंग ला कोन लाइन मारही गा? अरे सीरियस बात करे तो सेटिंग के परे रे। दिमाग खराब करके रख देता यार। साले मर जाऊं तो बपरी नहीं रोही का बे? अरे ये दुनिया में नहीं आदमी के कोनो वैल्यू नहीं रहा, समझे? मरही नहीं, 5 दिन रोही, 6 दिन रोही, 10 दिन रोही, ते मर जाबे नहीं, मुश्किल से 1 महीना रोही हुआ, ओकर बाद कोनो दूसरा संग शादी करके अपन ससुराल चल दी, समझे? तोला भुला जाही। सेटिंग, सेटिंग लगा है, सेटिंग कोई मतलब नहीं है। उसने मोर आत्मा ल शांति च नहीं मिले। त तोर सेटिंग के ना तो शांति हे रे, तोला काबर मिली ते मर जाबे ता। ए भैया। काय? मर जाही ना तो मैं चैन से ओमन ला जियन नहीं देंव। अगर मोर सेटिंग काकरो सन बिहाव करिस, त ते मर जा रहे तो काच कर डारबे। मैं भूत बन के जहूं कर। भूत बना के ले। अउ दुनों डौकी डौका रात कन सुते रही नी। हाँ। ओकर डौका के टोंटा ल पहिली चबकहूं। चुप रह। भूत बना सा, इसने साला। छोड़ दूं जी, मोर सन बेवफाई करही त इसने छोड़ दूं, पहले मन। बेवफाई करही। एक बात बता रे, एती, एती देख मोर दहा। मोला ते छोड़ के जात हस कि तोला छोड़ के गे रे? मैं छोड़ के जात हूँ। हाँ, त का बेवफाई रे? त कुंवारी नहीं रह सके, राधे माँ बन जाती। राधे माँ बने साले तोर। ओकर घर के मन ओला बना दे। भाई के श्याम उसने नहीं कहा यार, ते मोर समझ ही नहीं पात हस। ये दुनिया में आए हन मतलब जाए ल लागी रे। सही बात है आनंद भैया। कैसे? ये दुनिया में जन्म ले हन ना बड़े भैया। हाँ। ये दुनिया ला सब ला छोड़ के जाए लगही। जाए लगही। खाली हाथ आए हन। आए हन। अउ खाली हाथ जाए लगही। अब समझस मोर भाई। उपाय काय कथों मैं ह जानथस? काय कथस? तोला मोला सब ला जाना हे, तोला मोला सब ला जाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सब ला जाना हे, तोला मोला सब ला जाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे बुढ़त काल मा, कोनो ह जाथे नदानी मा। ये जीवन के का ठिकाना हे, ये जीवन के का ठिकाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे, फिर तो जाए के तो 10 बहाना हे। काय भाई घनश्याम? जन्म ला हे ना भाई, जन्म ले हन। दुनिया ला छोड़ के जाए लगही। जाए लगही। उपाय काय कथों जानथस? काय कथोस? हाड़ मांस के काया बने हे। सही बात हे। अउ जियत हीरा जस मोल हे। मोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नहीं हे। फुटहा मांदर कस खोल हे। फुटहा मांदर कस खोल हे। ए दुनिया में जन्म ले हे ना मोर भाई। हाँ। भगवान के भजन करना जरूरी हे। बहुत जरूरी हे। 1 मिनट सही, 2 मिनट सही, चल भैया, भगवान के भजन कर लेथन मोर कर लेथन अउ चोला के मुक्ति पाके रद्दा ला बना लेथन मोर भाई। चल बड़े भैया। चल यार, चल। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। मोर? हाँ भाई, तोर जी, तोर। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लेगही मर खटिया मा, मर खटिया मा, मर खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लेगही मर खटिया मा, मर खटिया मा, मर खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। ए घनश्याम, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लेगे मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ए भाई घनश्याम। ओए। रोज के नचे म थक लग गे रे। मर जाबो रे, हाँ, पाक नाचा वाला मन ज्यादा दिन ले नहीं जी। भाई घनश्याम। रात जाबे त काय जी बेले बता। भाई घनश्याम, देख ना, कतका दिन के निकले हैं रे? 16 तारीख के निकले हैं रे। हाँ, ठीक, ठीक। आज वहाँ 2 तारीख हो गे रे। हाँ, हाँ, हाँ। दाऊ मंदराजी कोर से 40 रुपया पुरस्कार मिले हे, हमर रंगधार परिवार कोर से बहुत बहुत धन्यवाद। अउ हमर बड़े भैया कुलदीप सेन बारीक पाल वाला के तरफ से 50 रुपया पुरस्कार मिले हे। 25 तोर, 25 मोर। तो थोथना ल दिही। ठंडा पीबो नहीं रे, गरमा सही। और फरमाइश के लिए क्षमा चाहत हूँ, काबर अभी फरमाइश पूरा नहीं हो सके। धन्यवाद। काबर पैसा झोंकथस बे? देबे ओकर पैसा ला, मोला दे। मोला दे करो, सबके फरमाइश ला मैं पूरा करथों। कैसे जी? भले वो गथे ना रे। अब्बड़ जान होगे का भैया? एको झन संगवारी बलातेन का जी? उही ल त कहाथे यार। हैं? लोटा वाली बला? बला ले। चले आबे लोटा वाली वो। मोरी बांवरिया। सांवरिया कान्हा। मोरी बांवरिया। वही ते। सांवरिया कान्हा। मोरी बांवरिया सांवरिया मन मोहना कान्हा। मोरी बांवरिया सांवरिया मोरी करिया कान्हा। मोरी बांवरिया सांवरिया। मोर सांवरिया बांवरिया मोर करिया कान्हा। मोर सांवरिया बांवरिया मन मोहना कान्हा। मोर सांवरिया बांवरिया। मोर बांवरिया सांवरिया मन मोहना कान्हा। मोर बांवरिया सांवरिया मोर करिया कान्हा। मोर बांवरिया सांवरिया। मोर सांवरिया बांवरिया मोर करिया कान्हा। मोर सांवरिया बांवरिया मोर करिया कान्हा। बठवा। काय रे? ये शूटिंग करे गे साला। देखा देख, कतका बड़ दिखत हस कहिके। हाँ तो बे। काय रे, जूम करा, रुक ना रे, एकन थोथना ल देखा ना रे। मोर बने बड़े बड़े दिखत नहीं। आँखी दिखबे नहीं करत बे। हैं? आँखी नहीं दिखत रे, कोका। हाँ तो रे भाई, कैमरा ल मत देख रे। का हो गे रे? हाँ। एक कन बैठा नहीं दे रे, हरामी साले। हाँ तो रे। ए, हाँ बे। इहाँ टोनही निकले, टोनही। एक काम करबो। नाचा देखे सुन ना हे। सुन ना बात में। मोला चपकिस। सुन ना रे। मोला तो बड़ डर लागे रे। अबे, ये डरवाबे मोर का, सुन ना। एक काम करथन, अभी 10 ठन बाँचे नाचे बर, इहाँ के नाचा ल बंद करथन, भागथन। चल, जिंदा रहबो त कहूँ जाबो, नाच लेबो। बड़ डर लागत गा, डर के मारे सुसु घला लागत। डर लागत हे? हाँ, कति तन जाऊँ? वो दुर्गा माता के पाछू में लुकाबो जो। ओती राक्षस मन डर लागत हे भैया, दिक्कत जोर से इमरजेंसी हे। त कइसे करबो? डिस्पोजल। साले पानी पिए बर कहे त साले के अंते तंते समाथे बठवा नहीं के। अरे, ए धर ना, एला पहिली बोल दे गा। का करे रे? ए रे, इकर मन के काय नाम हे? हाँ, अगर ये नाचा ल देखना हे, दू ठन चैनल वाला हे। हाँ। श्री वीडियो फिल्म अउ हमर छत्तीसगढ़। हाँ जी, हमर छत्तीसगढ़, भारत नहीं हुई। हाँ, जय छत्तीसगढ़ गा, हाँ, जय कहा था, हाँ। जय छत्तीसगढ़ यूट्यूब अउ हमर श्री वीडियो। श्री वीडियो फिल्म ला लाइक करे, सब्सक्राइब करे, चैनल को भोंगरा करे। भोंगरा करे वाला। अउ दोनों झन के तरफ से 50 रुपया। ये मन यूट्यूब में अतका कमाथे, 50 रुपया देथे। इतना गरीबी स्थिति। साले ओतका दूर ले आए, छुरा लेते तो थोथना पेट्रोल ला देबे उकर मन के। अउ दोनों झन के तरफ से 100 रुपये पुरस्कार मिले हे, उकर चैनल में ना सब्सक्राइबर मन कम हो जाए। वाह। बोलो इसकी जीवन भक्ति की जय। अरे, ओमन बढ़ही त तुमन ला पैसा मिलही रे। अब अतका झन आदमी पूरा सब्सक्राइब करहू, ए, दे रे, 500 देबे ता नरेश मोला। सब झन ला, हाँ, जय छत्तीसगढ़ अउ श्री वीडियो फिल्म ना जी। हाँ, हो गे। हाँ। भूत कहाँ गिस रे? हैं? भूत कहाँ गिस? ओमे खुसर गे। खुसर गे। खुसर गे करत हे। ओला चलो, कैमरा लगे ना, सुसु टीवी। सुसु नी कहा रे, CC, CC. CC. CCTV. मैं सुसु टीवी। जाओ, सुसु कैमरा वाला। सीसी कैमरा, सीसी कैमरा। ते मत जा, ते जाबे तोला चबक दिही। ते डरपोक, का यार? डरपोक ना। ते कहीं मंत्र वंत्र जानथस रे? मैं मंत्र नहीं जानों, वो भूत नहीं हो, मैं जानत हों, समझ गे? हैं? मैं पूछ के आ, देखत रह। ते पूछ के आबे। तोर का हिम्मत नहीं रे, का डरपोक का यार? ले जाना, तोला चबकही ना, ते चुल्लू भर पानी जा डूब के मर जा, अतका डर्राथस रे। चल, मैं कर देखत हों, चल। देखत रह, मैं जात हों। चल, जा, जा। अपन बड़े भाई इसने समझथस रे। जात रे, घर पूछ के आबे रे। अरे, इसने समझे साले, मैं। हाँ, जा, जा, मार खाबे तब पता चल। मोला पूछे नहीं जानी कहात हे। ले जात रे। मोला पूछे नहीं जानी कहात हे। नरेश भैया ता जूम कर देख, मैं पूछत हों। हाँ। हमर घर दा नहीं देखाबे भाई। हाँ। हाँ। ए भाई। ए कुछु नहीं बोले दाई। भैरी हे त काला बोली? जोर से बोल ना भाई, भैंसा। कोंदी, हाँ। जोर से बोल। दू घांव बोलूं एकदम जोर जोर से। हाँ। ए बाई, इज्जत के सवाल हे, कुछ बोल ना दाई। ए बाई। I love you. अब मारही ए टूरा। काय केहे मोला गा? I love you. I love you मोला। साले कोन हे रे? अरे कोन I love you कथे रे? नाचा देखे। मार, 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 मार। बदतमीज लड़का। कैसे लागी? मार, मार कर। मेरे रहते हुए इस गांव में साले नाचा। कोन गांव रथे यार साले? ओनवा, ओनवा। महिला मन ला I love you कथे। कतका बेर आएगा? कतका बेर आए करत हे? दिमाग। मैं कोन मंदवा के मारे भिड़ गे रहूं भैया? वो मारत रहिस हे। त काबर I love you कहेस गा? काय? I love you काबर कहेस ओला? एक घांव बोल। I love you. ये आवाज चिन्हे कस नहीं लागत हे। मैं के हो रे? साले अपन पूछे नहीं सकिस, जब मैं पूछे के हूँ जलनखोर, जलन कुकड़ा, साले मार खाए बर I love you कथस रे। अबे वो भैरी होही। त I love you कैसे सुन डारिस? वो भैरा मन के बड़ नाटक हे, कहीं कबे तेला नहीं सुने, एक घांव गारी दे देला, बक दे, काय ऐसे कही हो? भैरी टाइप के होही, तोला खुद पूछे ल नहीं आए। ना, मैं ओला पूछना चाहूँ मार खाए बर, समझे? मैं जाऊँ नहीं। अरे भैया देख, अतका रात के नारी कदे तन ले आथे, हैं? हाँ, हाँ। ओला उसने पूछबे त गारी नहीं खाबे गा? सही बात है जी। नारी सन बात करबे, नारी टाइप के बात करे लागथे। हाँ। पुरुष सन बात करबे, पुरुष टाइप के बात करे लागथे। हाँ। हैं? सियानिन मन सन बात करे त सियानिन टाइप के बात करे लागथे। हाँ। तोला पूछे ल नहीं आइस। अच्छा, वो नारी है। हाँ। तो नारी सन कैसे बात करना है? नारी सन ते मोला सिखाबे। ओला मैं सिखाऊं। हाँ, ले सिखा। देख मोर स्टाइल है, देख मैं कदापि मार नहीं खाऊं, देख। बाप रे, रा देखथों। चल देख, मोर स्टाइल है, नहीं जानास। कैसे मार नहीं खाबे, देखथों रे महूं। ए दे लुगरा, एला पहिन के जहूं मैं, जाने? ते जी, ते ददा पुरखा लुगरा पहिने नहीं है, लुगरा पहिनी। अबे मोला साले मैं ननपन ले रेमट पोंछे नहीं जाने, ततका दिन के मैं लुगरा पहिने ल जाने। कैसे सीख गे रे? एती आबे, ला धर माइक ला। अच्छा, ते लुगरा पहिनबे? हाँ, कैसे सीखे हंव जानथस? कैसे रे? हमर नी, हमर पापा मम्मी मन खेत जा रहय जी। अच्छा, तोला छोड़ के। हाँ, अउ हमर डोकी दाई ह नहाय। हाँ, हाँ, हाँ। ते मैं राचर कर ले सपट के देखत रहंव। अच्छा, मतलब कैसे लुगरा पहिनथे? कैसे लुगरा पहिनथे तेला। हाँ, हाँ। जाने, ओही दिन ले मैं लुगरा पहिने ल सीख गेंव, जाने। हाँ, अच्छा। ए दे, एला ऐसे धरना है। धरना है। ए दे, ऐसे कोचराना है, ए दे, ऐसे गठान पाड़ना है। हाँ, हाँ। ए दे, ऐसे। तान कैसे करी जानथस? हाँ। बिगड़ जाय तान हमर डोकी दाई ह। हाँ। फेर ऐसे कर दे। मैं सब ला देखे हूँ दादा। अच्छा, पहिनात रही तेला रे? जी, हम सब जानथन। हाँ। ऐसे कर दे। हाँ। ऐसे ऐसे करना है, ए दे। अब एला ऐसे कर देना है, ठीक है? अब ये साड़ी ना एती फेंक दे, ओकर बाद एक घांव लपेटना है ला ऐसे। काय सादा सादा दिखथे? पाउडर है रे। कहीं अउ होही का, का साले? ए, जैसे करना है, ए। हाँ। एती माइक ला लाने बे। ते हाथों हाथ लुगरा फेंकत हस रे। अब एला ना, एती धर के एती फेंक दे। हाँ। ओ तो हमर डोकी दाई हो दादी ब्लाउज नहीं पहिने, उ पाक में मैं नहीं सीखे हूँ, मतलब ब्लाउज पहिने। ओ डोकरी ढाकरी काला ब्लाउज पहिनी। ए, जैसे ऐसे क्वेश्चन है, 1, 2, 3, 4, 5, 6, 7। हाँ, एला बने करना रे, हाथ रे। अबे टंगान धन अबे। अच्छा, डोकरी मन ना पहिने। दिखथे तब तो बिकथे बे। ए, जैसे करना है, अउ एती खुसेर देना है। हाँ। अउ ज्यादा नहीं खुसेरबे भाई। अच्छा, मतलब नीचे तहन निकल जाई तहन। हाँ, नीचे तक निकल जाए, हाँ। ऐसे खुसेरना है। ठीक। उसके बाद रे? उसके बाद ना इस पल्लू को ऐसे। अब डोकरी ढाकरी मन अलवा जलवा सिखाए भाई, त मैं कैसे अलवा जलवा पहिनथों ए दे। हाँ। हाँ। कैसे 16 साल के कुंवारी टाइप के लगे हो नहीं? 60 साल के डोकरी लगत हस बे। बे, डोकरी। अबे दे ओकर का गाना जा, जहो जी ता, हाँ। मोला बताही नाम ला। हाँ, ले जा। गाना गाओ। हव गा। ऐ हो। हाँ, नी जाने रे वो। गति बिना पति नहीं है, नारी के बहिनी। गति बिना पति नहीं है, नारी के बहिनी। गति बिना पति नहीं है, नारी के। गति बिना पति नहीं है, नारी के भैया हो। गति बिना पति नहीं है, नारी के दीदी हो। गति बिना पति नहीं है, नारी के। कैसे हो गए? काय कहेस रे? काय कहेस अभी? गति बिना पति। रे पागल उल्टा हा, गति बिना पति नहीं कहा रे, पति बिना गति नहीं है नारी के। सिर्फ गाना गावे त नहीं जानी रो नारी है। पगला जाऊं का रे? साले मैं उल्टा कहते ना, गति बिना नहीं, पति बिना गति नहीं। हाँ, ले जा। गति बिना, पति बिना गति नहीं है, नारी के ओ दीदी, पति बिना गति नहीं है, नारी के बहिनी, पति बिना गति नहीं है, नारी। पति बिना गति नहीं है, नारी के भैया हो, पति बिना गति नहीं है, नारी के दीदी हो, पति बिना गति नहीं है, नारी के। कोने दई, काबर रोत हो हिया? मोला उठा लेते प्रभु। ये माँ। ये कर ले अखन रोथे दई कोनी। का होगे वो? काला गोठियाबे दई। ऐ काबर रोथस बहिनी? नारी परानी के बात ला नारी च मन जा। हाँ यार। ए रोगहा माधवा मन काला यार। मैं नी जियों दीदी, मैं लाइन वाइन ला छीन मर जाऊं। एला त मैं कभू नी देखे हों दई। ए ते कोन गाँव रथस बहिनी? मैं दे रथों, बरोली रथों, आई, बरोली। मैं हा बनसुला रथों या, जान पहचान के हो सकथस, कस लागत हे दई। रोगहा पी के सुते हे, नाचा देखे ल जाहूं कहत रहेंव त मारिस तहन। तोला मारिस वो? ये दई, कोई इच्छा नहीं समझे वो नारी प्राणी के दुख ला गा, कि मैं समझथों बहिनी तोर दुख ला वो। काय ओकर इच्छा पूरा नहीं करे हो बहिनी। हाँ। बिहनिया कन मांगथे त बिहनिया कन देथों। हाँ बहिनी। मंझनिया कन मांगथे त मंझनिया कन देथों। हाँ या। रात कन मांगथे त रात कन देथों। हाँ या। का मोर का पैसा अच्छा भरे वो? कतका पैसा देबे बहिनी, जतका देबे ओतका लालच लागथे हाँ मंदवा मन ला। ते मत रो ना बहिनी, मोला कल्लई लागत हे, ओइसने मत कलप ना वो। महूं रो डारहूं दई। ये दई बहिनी। मत रो ना वो। ये दई कैसे होगे बहिनी, मत रो वो, मैं समझत हों तोर तकलीफ ला। तोला कैसे लागत बहिनी? मोला हाँ, अपन बहिनी संग में हाँ गले मिले हों कस लागत हे वो। मोला मस्त गरम गरम लागत। आई। त मोटार बे। काबर रोथस? मैं नहीं जी सकों बहिनी। ते मोला एक घाव बता बहिनी, कोन हरे ओला मैं। मत रो बहिनी, मैं हों ना तोर संग वो, ते मत रो। मत रो ना बहिनी, मैं समझत हों। यहू महिला हे, जब पोटारत होही, पता नहीं चलत होही का कि महिला हे। काय होत रोगहा, हम पोटारत हन। तोरे पिरात हे। बहिनी एक एक मान माने पोटारे ऊपर पोटा दो, का मतलब डौका नहीं पोटारे होय। एक घाव ते बता बहिनी, वो कोन हरे तो मैं ओला अच्छा खासा मजा चखाहूं, अउ मोर पूरा महिला संगठन ला लेके जाहूं, मंदवा के पूरा नशा ला उतारहूं मैं। वो पीला ड्रेस पहिने, करिया कोट पहिने। पीला पहिने वो? अब ते करे रोगहा नहीं तो है। तोला अगर नारी के इज्जत करना, सम्मान करना नहीं आय तो ते काबर बिहाव करे होबे? अपन घर वाली के इज्जत करे नहीं सकस तो काबर बिहाव करे होबे? पर के बेटी बहिनी फ्री में आहे का, जैसे पाए तैसे दारू पी के मारबे? ते हा मारबे, ते हा मारबे, ते हा मारबे, ते हा मारबे। चुप! चुप! बनेच मार रोगहा। मारे हों बहिनी, बनेच मारे हों। एकर मारे, एकर पिए के मारे, मोला भगवान एको झन लोग लइका घला नहीं दे। दिही वो, भगवान ऊपर विश्वास रख, दुर्गा माता ऊपर विश्वास रख। इही नहीं देथे त भगवान घला दिही। कते काले में अब मोर बाई आगे ले। मत रो ना बहिनी, मैं समझथों तोर तकलीफ ला, मैं मारे हों ओला। घर में आधा सुती देथे, वो नहीं उठे। आई। एकर किडनी छ खराब हे, त मैं काला लइका हूँ। पियई में किडनी खराब कर दा। अब नहीं पिए बहिनी, मैं अच्छा से मारे हों ओला। एला नहीं है, सुते रही, एकर किडनी ल बेचहूँ अब। आई। कैसे गोठियाथे भी मैं? ए वो, एती आ। काय? एती आ पहली। काय होगे बता? ए करा, ते मोला काबर मारेस? काबर मारेस? हाँ, काबर? तो बेचारी नारी प्राणी तो हाथ उठाबे, ओला अकेली मत समझ, हमन पूरा महिला समूह ओकर साथ हन। कोई भी नारी ऊपर अत्याचार होही तो सबके सब जाबो ओकर घर में अउ अच्छा से न्याय करके आबो, समझे? न्याय करबे। एती आ। काय? एक काम कर, हाँ। पहले ओकर शकल ला देख, ओला ना ओकर मुड़ी ढाके नहीं, तेला खोल कबे, ओकर बाद पोटारबे बहिनी कहिके जा। काबर दई? जा ना, जा, जा, एक घाव ले जा। ठीक हे, जाथों। अउ ये पोटारबे नहीं, ये ला लात में दूं मैं। मोला मारबे गा? ओ, ते मोला महिला संगठन याद रखना, समझे? ओ, नारी संगठन है, कोई ये बहिनी, बरौली वाली बहिनी। ओए। एक कन तो चेहरा दिखा देतेस का, कहत हों या। यदि हमर गांव आते जाते रहथस दई तो एक कन देख लेतेंव तो चिन्ह पहचान हो जाथे। नहीं दिखत, फेशियल करा कहूँ तो। कुछ नहीं होय बहिनी, मैं सब समझ जाहूँ, आते हरस कहिके मैं चिन्हे रहूँ का तो देख। नहीं, मैं 9 दिन ले पर स्त्री पुरुष ला देखबे नहीं करूँ, मैं उपास रहथों, दसरहा के दिन देखाथों रावण ला। त हमन तो बहिनी हरन, एक कन देखा ना वो, आई एक कन देखा ना बहिनी। नहीं, बीड़ी पिए में अच्छा जागे। ये अच्छी रे। त ते काबर उसने नशा करत होबे वो, तो डौका तो सता हो जाता। डौका टेंशन में बीड़ी पिए ल घला। ले कुछ नहीं होय बहिनी, बहिनी हरस दई अपन, का होही मैं चिन्हे रहूँ का। मैं अच्छा जागे हे। काहीं नहीं होय, चल ही सब दिखाना, कनिया दिखाना या ला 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 ला। ले जा, बहिनी के पोटार जा, हले पोटार। चल हट रे भाग। मैं कोन नारी प्राणी मन रोत दई, कलपत के जाके पोटारत हों ते, मोर करा के होशियारी मारत हस। ए मारी त देखत रे बठवा। हाँ, अउ ते I love you बोल के मोला मार खावे त ते देखत रे। अभी मारी, आई, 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 मोर ले जादा तोला मारी। मोला मारी ते मारी ते मोला बने लागिस, काबर कि एक कन फायदा में रहे होंगे। अउ ते कुछ नहीं कर। अरे सरी पोटारे ऊपर पोटारत ओकर घर वाला देख। अबे ते नहीं जानत बे, बाई मन के मार खा लक्कल आथे। कतका झन होही कतो, अतका झन के मार खाबे तो बड़ कन अक्कल आही। अबे, सब झन के मार खाय ल अक्कल, एक झन के मार खाय ल अक्कल आथे। हाँ। साले तुलसीदास ला अक्कल आगे त हमन ला नहीं आही रे। अरे वो जमाना